बताओ भतार के कोनी है कि खेत कोड़ देवेला झाट लेखा जाम गेल बा पूरा। सच कहता तू। पन्ना के कोनी खेत कोड़ के दिल्ली जाइए उ तो आगे ही भाग गेल है देखा तरू साफ जम गेल बाटे। है ना बैठबू तो चलो बैठो। तो आप कहाँ बैठन है इतना सुंदर झाट छोड़ के अरे ना ना यहीं पे बैठा। हमनी से झटवा से कमजोर भाई ना ना साफ देखा तरू एकदम मुगल बा। ई झाट हमार झाट के बराबरी करी तो बोला तारू ऐसे ने जी झाट के आगे कुछ नहीं कही। तो साफ एकदम मुगल बा बाप रे बाप। ये नोचे से नो अच्छा मजा आ जाए। ओकरा नचिया बाद में बेकार में ओकर बतावा तू कहा तनी दिल्ली चल गए तो काम कैसे चलत हुई हो? ए दिल्ली चल गल तो बलाई मुने के गांव में के खेत लेके ट्रैक्टर लेके आई। हाँ ओकनी से झटवा ऐसा नचवा दे हम चोर चोर एकदम बाजरे देख चोर चोर करत एकदम ओकरा से एकर नचवाबू आइए ना होई नु तो साले के मोटिया तेल पटा के माचिस बरवा दे में के बार में जोर दे सब। एकरा के तो गांव के लोगन के बुला के नचवा देबू और अपन हमार में भतार आई साल भर के बाद तब नोची मतलब साल भर तू ऐसे रहबू अहिंगा रहम तले एते तो होनु जाई तब तो औरी मजा ही नोचवाए में। अच्छा सब इंग धरी इक्केल ध के कबार लिएगा। बाप रे बाप बताओ बहू के दुख देता रू है दू ई तो जानता नहीं नोचे वाला तो भेटाई ना हमरा बुझाता न साले सन के मोटिया तेल पटवा दे हम चाहे लिया पंपे वाला के फसैले बानी आई हो दादा पेट्रोल लिए साले के छिटवा दे हम पूरा छिटवा के माचिस के तिल्ली एक बार में बर्बाद हम साले दम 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 के लागे दम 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 के लागे तू ये के बात के पीछे पड़ जालो तो पड़िए। हमर तो जामता मानता नहीं तो हार का उपाय बा तो हर जामल बा कि ना? ए हमार हम साफ कर देबे तो भतार तो अभी 2 साल से बहरे बरन तोहर तो लगता कि हमरा से एते एते भइल होई तो हमरे हाथ नहीं खे तू अपना से नोच लेबू। हां एक काम करिए नोचा नोचे नत करिए राखी देख ले राखी। हाँ चूल्ही में के राखी हाँ उ लपेट लिया आ शॉर्ट शॉर्ट खींचे लगिया बाप रे बाप तो झाटे ना जामे नुक्सा बता रू तू ए सही नु बीट सुन ले बाड़ू ईट और बीट गोयल पुरनका जन बड़ा बसाला पुराना जमाना के तो हाउ बाजन रखिए तू बता रू ई नई जमाना के बाटे का होकला बीट से ओकरा के लगाइबू ना ऐसे लेप लेबू आ सूती कपड़ा साफ कर देबू एकदम चिकन। आई वो बीटवा ने एक दिन भतार लेके आए रहे साल भर पहले हम सोचनी क्रीम हटे साले के मुंह में लगा लेनी हम मुंह में लगाने के बाद हमारा हई भाव फाव सारा केस झड़ गइल आ झड़ला के बाद भतार के कहनी है तनका अपना केसवा में लगाना ला साले के हम भतारो के केस नु टकला हो गइल ओकर केस आज ले ना जामेला कहियो कहियो खिसियाला नु तो सामान ना घुसा के अपन मुड़िए घुसा देवेला आज ले वही खीस निकालेला ठीक करेला तोरे साथे तू वही लायक बाड़ू जानत रहो कहले नु हम ऊखी में बड़ा कस के नु हमरा पेशाब लगा रहे आ पेशाब तो जान तो बर्दाश्त ना होकला हम तो कहियो इतना कस के लगत पैंटे में एक बार मुद देले रहनी बाप रे बाप आज लो हम मुद दिल हमरा बर्दाश्त ना होकेला आ जान तो मुते गएनी हनु तो हमर तो इंग पानी चुएला सब जब मुतनी तो छर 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 चुए लगल हमर पानी बाप रे तलोई में से 2-3 गो छौड़ा उखिए में लुका लुका के लागल हमर वीडियो बनाए हम तो रोनी अपन पानी पोछे में आ उ लागल मोबाइल में वीडियो बना जब मुत के लिखल तनी नु तो छौड़ा सन कहता ए ललकी कछिया वाली ए ब्लू की कछिया वाली हमर नामे ध देलसन ललकी कछिया वाली उ देख लेलन ना यही से कहता तोर सारा हम माल चूले हम देखले बानी सारा वीडियो बनैले बानी हम कनी पदना के बेटा तो गलती तोहरो बाटे जहां पावेल वहीं मुते लागल एक बात कही तार आदत ऐसे ना बाटे पता न तोरे कितना पानी छोड़ेला तू लइका सन के देख के पगला जाए 2 घंटा 3-3 घंटा में पानी छुएला। एगो बात कही तो वीडियो बना लेलस कहता कि अगर तू हमरा के एक टिप ना देबो हम पूरा गांव में हल्ला करम के तू लाल कछिया पहन ले बारू। अब बतावा लाज शर्म बचाए के चक्कर में पदना के बेटा सन के एक टिप कहला से मारम त लोग हमरा के 4 टिप मार देला सन। एगो बात कही तो वैसे कहा तारू ना हमरो बड़ा मन करता हमरो तो भतार बाहरे बाटे मन करता ए त तू का करिए नु तू का करिए तू गोर बर तू करिया कछिया पहन के आइया ठीक बा करिया कछिया पहन के आइया उखियानिया में ढुक जाइया कितना बार कह लेनी
कुछ ना क ले लू आज ले तोर कछिया नहीं खेनु देखले ना देख ली नु तोहरो नाम धरा जाई करिया की कछिया वाली हमर तो नाम धराइए गेल बा ललकी अरे कछिया मन करता जाना तारू बुढ़िया में से पानी फेंकता बहुत करे के मन करता उही उखिया में चलना जिया ढेर छोकरा सन बैठ के वही में कथी दू ताश मस खेले लसन हम तो जानबूझ के गए ने मुंह त हमर तो एने रहे पानी छुअत हमरा तो मिटाई के रहे अपन भतियान के आग बिता माने बुताए के रहे तुम जानबूझ के गए ने ऊख में मुंहते कि हमर कछियावा देखो सन हमरा के पेला सन ओही में तू जइया करिया पहन लिया तोरो नाम धरा जे सुपर कछिया वाली करिया की कछिया वाली बात जाना तारू मन भकुआइल रहेला मन ताकि कुछ बोला चोदवैला से नु ठीक लागेला हमरा शादी के 4 दिन बाद उ चल गइल नतिया के बेटा 4 दिन कहबे कैलस हाँ 4 दिन बाकी हिक भर के कैलस अब बतावा 6 महीना बीतल जाता अब बता तोर तो चुवत होई है चुवत का एकदम डेली दिन भर में तो 3-4 हमारा साया बदलत रहेला तू साया बदले लो जाना तारू कबो कबो तो पैड लगा लेवे नी ऐसे सब महीना पे लगावला कि हम महीना आई तो पैड लगावेला बाकी हमरे पानी चुएले तो हम लगाइला हमार जान तारू हम कछियावा साला जर गइल बा एगो बात कही हां कछिया पहनते पहनते जन भतियानवा पर सटल रहेला तहां जर काहे जाला हो लागल चिपका रहेल ना हमरा लागत नु कि अब हमनी के भतियानवा में से आग बिगत होई ओइसे कछियावा जर साला तो छेद छेद हो जाला एको महीना ना होकेला अब कछिया साफ ने भतियान के जन चकर का ना रहला ओ तहां जोड़ जाला छेदा छेदा हो जाला तोर होकेला कि ना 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 होकेला हमार ना होखेला हमार बाकी कछिया जोड़ जाला आ जोड़ जोड़ के साफ एकदम हमार तो ऐसे पानी छोड़ल करेला तो हमार कहाँ से जल्दी ठंडक देवेला नु हम तो सोचे नहीं नु कि बुढ़िया में से नु आग बिगेला हाँ तो बिगत हुई कौन नहीं का बात बाटे तोरे वैसे पूरा गर्मी भरल बाटे शरीर में पूरा आग बिगेला साला हम सोचे नहीं कछिया जोड़ जाता ये हमर भातरा लंड कैसे ढुकावेला साला के लंडवा काहे ना जोड़ जाला अरे तो ओकरा शांति मिलेला बुढ़िया के हम सोचे नहीं कि पनिया में से निकाल के अपन भातरा के झटिया पर लगा देम तो झटियो जोड़ जाई हाँ सही करू ना ठीक बाटे ना तो मुंह में ब्रीजिंग कराए के होई नु हाँ तो ब्रीज हम ना लिया में लगावेला सोचनी है हाँ ओही में से साले काच के सारा मुंह में लगा ले हम की तो गोर हो जाइबू इतना ना सुनर हो जाइबू कि तो जाना तारू थोड़ा वहू में लगा ली है ओ मैं कहता रू हम तो पूरा गोड़ हाथ में लगाए कहा तारू करिया हो गइल बाटे तो गोर हो जाई लगाए भातरा के जन तर मुंह में बड़ा दाग बा ऊपर अब गोड़वा हाथों में लगा ले बुनू तो ये सब बरवा जर जाई बरवा जड़ जाई ना हाँ ठीक कहता रू ला वही पानी हम बिना मतलब के खेत में पटा के आवे नहीं अपन अरे बाप सारा पानी जन रू के खेत में तो तोरे इतना पानी हो गइल बाटे ये हमरे पानिया से नु कितना मुरई के खेत तर गेल कितना सरसों के खेत तर गेल तब तो तोरा के खाए पिए में कोनो दिक्कत ना होत होई ना होकेला बाकी हम जहाँ मुँह देवे नी नु हाँ वो तहाँ के समझे गाछ के पनके के बाद तो पूरा एकदम गुच्छा पनक जाला आ तहाँ के मुरई बैगन साफ इतना के मोट मोट लमहर लमहर होकेला अब ऐसा निमन सामान पा के देखा सागो सब्जी एकदम खिल जाला है खिल जाला साफ एकदम एक बार तो एथिए खेत में मुँह देले रहनी है हाथी जन बोले लाओ छीमी मटर खैले बारू हाँ मटर सूटी हाँ अभी तो लागल वही में मुँह देले रहनी साले के आ वही में इतना के मोट मोट मटर भर रहे उहे मटर के सब्जी बनैले रहनी भोरे तोरे इतना जमाई काहे आवत खैलू रात के कस के का अरे मत पूछा ये जाना तारू कि बाहर चल गइल बाड़े पूछा तारू खैलू का तो ये तोरा से एगो उपाय कहे नहीं अपने ला कि हमरो कोनो उपाय कर दा तोहर उपाय एक ही बा का दाल घोटनी देखले बारू हाँ देखले बानी दाल घोटल जाला हाँ वो काम करे जब घोटे जाइए न तो अपन भतियनवे में घूर लिया साले के निकलबे ना करी सोजा हुई जे मैं घोटे हाँ तो हमारे घर में तो नहीं के तू अपन वाला दे दिया हम अपन वाला से अपन काम चलाएंगे तो एक दिन हमारे बड़का बा अच्छा ढूक जाए नु ढूकेगा तो ढूक जाए निकाले घर नु भतियान के सब हत्ता बड़का कर टानबू नु तो पूरा एकदम चमड़ा सहित निकल तो जाए कोनो वैसन व्यवस्था करे ना जरूरी बाटे कि ये दल घोटा नहीं ढुकाई दल घोटनी ना तो बेलना होई नु हाँ बेलना बाटे साले के अब बेलना ना होई नु तो सिलौट पर के लोढ़ा देखले बारू
वो ज्यादा मोट नहीं खे। ए मोट बा, उ तो पत्थर के बा, उ तो औरी भारी हो। जब उ जाई नु बाप रे बाप, साफ एकदम ये तो सामान एकदम फाड़ अलग बतावेली। तो का करी, सफा दिमाग के हम खराब सब हो से जाला। कामे चलाई नहीं अभी। तो तार इतना मोट हो गइल बाटे, मतलब इतना चौड़ा हो गइल बाटे। पहिलका बार नु हम तो लोढ़े ढुका ले रहनी के सारा सामान ढुके लागल ओही में। बाप रे बाबा, चल ढुका लिया बहुत, चला अब बहुत हो गइल। हां उहे ढुकाइल जाता नहीं। चला ओने कहां जाते, हेलन चला।